और भिजल नजरिया कही हनुमान जाके कही हनुमान जाके और राम से खबरिया कही हनुमान जाके। माता जानकी जी जब प्रभु हनुमान जी पता लगावे गइल बानी माता जी के पास में पहुंचल बानी तो माता जानकी जी एगो मुद्री निशानी देले बानी कहतनी मैं जाके प्रभु से जरूर बताइए हे पुत्र कौन पुत्र हनुमान जी। आई रउआ सबके भोजपुरिया चैनल पे सुने के मिली रउआ सब जरूर है भजन के सुनिया। आई भजन की तरफ चलल जाओ। और हरि जी के खोजे रोजे आहे भिजल नजरिया कही हनुमान जाके कि कही हनुमान जाके राम से खबरिया कही हनुमान जाके राम से खबरिया कही हरि जी के खोजे हरि जी के खोजे भिजल नजरिया कही हनुमान जाके कही हनुमान जाके राम से खबरिया कही हनुमान जाके राम से खबरिया कही हनुमान जाके। कहतनी कोमल करे जवाला भइले कठोर हो भइले कठोर हो अरे दिल से निकाल देले ताल देले भोर हो भइले कठोर हो दिल से निकाल देले हो गइले भोर हो। अरे उनके फिक्रिया में उनके फिक्रिया में गले हई शरीरिया कही हनुमान जाके राम से खबरिया कही हनुमान जाके हरि से खबरिया कही हनुमान जाके। जय हो
कैसन हाल बा जाके सुनई हो कैसन हाल बा आवे के कोई हो जल्दी आवे के कोई हो जल्दी जिंदगी के सवाल बा जाके सुनई हो हनुमान और कैसन हाल बा आवे के कही हो जिंदगी के सवाल बा सिया समझिया अरे कही हनुमान जाके अरे कही हनुमान जाके अरे राम से खबरिया कही हनुमान जाके राम से खबरिया हाँ कोमल करे भैले कठोरे हो कोमल करे कोमल करे कोमल करे वाला भैले कठोरे हो दिल से निकाल देले डाल देले डोरे हो